ओम श्री वासुदेव नारायण नमः। वासुदेवंग अपार कृपारू मो श्रीमद भागवत महापुराण मोर श्री अच्युत यूट्यूब चैनल संपूर्ण भागवत महापुराण अपलोड करुँच। आशा करे आपण मानक भल लगे लाइक सब्सक्राइब करेंगे, किसी भूल थिले क्षमा करेंगे। जय जगन्नाथ। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भागवत प्रथम स्कंद अष्टम अध्याय। अष्टमे अश्वत्थामा बाणी रखिले परिचित जेणु। कुंतीर स्तव कृष्ण पादे युधिष्ठि शोक ज्ञाति बधे। शुक उवाच सकले मिली दुख शोके मिलिले गंगार उदके मृत्युदक दानार्थे द्रौपदी कुंतीर सहिते अपरे जेते नारी गणे सकले शोके निवारणे गंगार तीरे दुख मने मिलिले सर्वबंधु जने उदक देई गंगा जले द्वितीय स्नान करी गले धर्मनंदन भीमसेन अंबिका सुत जे अर्जुन गांधारी पुत्र शोके कांदी धरणी लोटई द्रौपदी कुंती कांदई अश्रुमुखे सर्वे विकल ज्ञाति शोके गांधारी पुत्र शोके कांदी धरणी लोटई द्रौपदी कुंती कांदई अश्रुमुखे सर्वे विकल ज्ञाति शोके व्यास सहिते सर्वमुनि कृष्ण वसिले संगे घेनी धर्म पुराण इतिहास मुनिए करन्ति प्रकाश मिथ्या संसार विष्णु माया के सत्य करी पारेहा कालर क्रीड़ा ए जगत कालकू केबा सामरथ सर्जी पालई पुण हरे कालर क्रीड़ा ए संसारे ताहाकू प्रतिक्रिया नाही एमंते बोध तांकु देई शोक हरिले नारायण एबे हो मुनि गणे शुण दुष्ट राजांक संग मेले कितबे राज्य हरिथिले द्रौपदी केश स्पर्श दोषे स्वभावे अल्प आयुषे ताहांकु प्रभु माया करी अर्जुन गांडीवे संहारी युधिष्ठिरंकु राज्य देले अबनी भारानी बारिले उत्तम कल्पे सुसंवादी कराई नीति अश्वमेधी राजार जस मोहितले इंद्रर प्राय संपादिले पांडुपुत्रंकु करी भाव
ସଙ୍ଗତେ ସାତ୍ୟକୀ ଉଦ୍ଧବ ବ୍ୟାସ ସମେତ ଯେତେ ମୁନି କୃଷ୍ଣ ପୂଜିଲେ ଭାବ ଘେନି ସନ୍ତୋଷେ ସର୍ବମୁନିଗଣେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପୂଜିଲେ କଲ୍ୟାଣୀ ତାହାଙ୍କୁ ମାଗି ଅନୁଯାନ ରଥେ ବସିଲେ ଭଗବାନ ଦ୍ୱାରକା ବିଜେ ନରହରି ବାଜଇ ମଙ୍ଗଳ ମହୁରୀ ହେମନ୍ତେ ଶୁଣ ମୁନିଜନେ ଉତ୍ତରା ରାଜାର ଭୁବନେ ଥିଲା ସେ ଅଭିମନ୍ୟୁ ଅନ୍ତେ ଅନଳେ ନଗଲା ସଙ୍ଗତେ ବିଧବା ରୂପେ ଗର୍ଭବାସେ କୁନ୍ତି ଦ୍ରୌପଦୀ ମନ ତୋଷେ ତାର ଗର୍ଭକୁ ଲୋପ କଲା କାନନେ ଦ୍ରୋଣ ଗୁରୁ ବଳା ଅର୍ଜୁନ ହସ୍ତେ ଦଣ୍ଡ ପାଇ ଲୁଚିଣ ଥିଲା ବନେ ଯାଇ ସହି ନ ପାରି ଅପମାନ କୋପ ବସିଲା ତାର ମନ ସଂକଳ୍ପ କରି ଗଙ୍ଗା ଜଳେ ଧନୁ ଧଇଲା କୋପାନଳେ ମନ୍ତ୍ର ଉଚାରି ବ୍ରହ୍ମସର ବୋଲଇ ଦ୍ରୋଣଙ୍କ କୁମର ତୁ ଯେବେ ସତ୍ୟ ବ୍ରହ୍ମସର ଅବନୀ ପାଣ୍ଡବା କର ଏମନ୍ତେ ପେଶିଲା ନାରାଚ ଗଗନେ ଯେହ୍ନେ ରବି ତେଜ ଦିଶ ଆକାଶେ ଆବୋରିଲା ତାତେ ଯେ ଭୁବନ କମ୍ପିଲା ଗଗନ ଘୋଟି ସେ ଆସଇ ଦେଖି ଉତ୍ତରା ଭୟ ପାଇ ଧାମଇ ଜୀବନ ବିକଳେ କେଶବ ସନ ଅସମ୍ଭାଳେ ବିକଳେ ବେନି କର ତୋଳି ଡାକଇ ରଖ ବନମାଳି हे देव देव जगन्नाथ भारानी बारे तू ही जात अनाथ नाथ भावग्राही मोते संकटु कर त्राही तो तहु न जानइयान अभय संकट भंजन ये जे गगन मार्गेश्वर आसई जेन्हे दिवाकर पांडव कूल ए हरिब एहाकू केबा निबारिब तोरे शरण गली मुही मो गर्भ रख भावग्राही ए गर्भ रवि तले थाऊ मोर जीवन पछे थाऊ सुतौवाच उत्तरा वाक्य कर्णे शुणी मने चिंतिले चक्रपाणी द्रोण कुमर अपमाने लुचि जे थिला घोरवने मंत्रे मंत्रीण ब्रह्मसर मेदिनी पांडव कर
প্রহার কলা কোপবর মুহি করিবি প্রতিকার। একথা কৃষ্ণ মুখু শুনি পাণ্ডবে নিজ ধনু আনি। সূর্যর প্রায় একে একে পঞ্চনারাচ অভিমুখে। যচি চাহিলে কৃষ্ণ মুখ ଅନ୍ତେ ବୋଲନ୍ତି ରଖ ରଖ। ତାହା ଜାଣିଲେ ନରହରି ତକ୍ଷଣେ ଚକ୍ର କୁସୁମରି। ବୋଇଲେ ଶୁଣ ସୁଦର୍ଶନ ରଖ ତୁ ପାଣ୍ଡବ ଜୀବନ। ତକ୍ଷଣେ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ ଯହିଁ ପାଣ୍ଡବ ପାଞ୍ଚ ଭାଇ। ମେଘର ପ୍ରାୟ ଆଚ୍ଛାଦିଲା କୃଷ୍ଣର କରେ ବିଜେ କଲା। ସେ ଚକ୍ର ଘେନି କୃଷ୍ଣ ବେଗେ ପଶିଲେ ଉତ୍ତରାର ଗର୍ଭେ। ସମୟା ବଳେ ଚକ୍ରପାଣି ହେବା ପାରେ ପରିମାଣି। ସକଳ ଆତ୍ମା ଯୋଗେଶ୍ୱର ଯାର ମହିମା ଅଗୋଚର। ପାଣ୍ଡବ ବଂଶ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ଗର୍ଭ ଆବୋରି ଚକ୍ର ହସ୍ତେ। ସ୍ୱଭାବେ ଅସ୍ତ୍ର ବ୍ରହ୍ମସର ତାହାକୁ ନାହିଁ ପ୍ରତିକାର। ବିଷ୍ଣୁ ତେଜରେ ତା ସଂହାରି ଗର୍ଭକୁ ରଖିଲେ ମୁରାରି। ଯାହାର ମାୟା ଏ ସଂସାରେ ସର୍ଜଇ ପାଳଇ ସଂହାରେ। ଏକି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଅଟେ ତାର ସର୍ବ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଯେ ଈଶ୍ୱର। ସେ ବ୍ରହ୍ମ ଶସ୍ତ୍ର ଯହୁଁ ଗଲା ପାଣ୍ଡବେ ଗୋବିନ୍ଦ ରଖିଲା। ଯାହାକୁ ରଖିବେ ଅନନ୍ତ କି କରିପାରେ ବଳବନ୍ତ। ତକ୍ଷଣେ ପାଣ୍ଡବ ଜନନୀ କୃଷ୍ଣା ଉତ୍ତରା ସଙ୍ଗେ ଘେନି। ପାଞ୍ଚ ପୁତ୍ରଙ୍କୁ କରି ଆଗେ ନମିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ଯୁଗେ। ହାତରେ ଯୋଡ଼ି ବେନୁ ପାଣି କଣ୍ଠ କୁଞ୍ଚିତେ କହେ ବାଣୀ। ବୋଲଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଓ ନାଥ କର ମୋତେ ତ୍ରାହି। କୁନ୍ତି ଉବାଚ ଭୋ ନାଥ ନମୁ ତୋ ପୟର। ଆଦି ପୁରୁଷ ତୁ ଈଶ୍ୱର। ପ୍ରକୃତି ପରେ ତୋର ବାସ ଏଣୁ ପ୍ରାଣୀ କି ଅପ୍ରକାଶ। ଜନ୍ତୁଙ୍କ ଅନ୍ତର ବାହାରେ ତୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ ପରେ। ଆଚ୍ଛାଦି ମାୟା ଯବନିକା ନିର୍ଲେପ ରୂପେ ଥାଉ ଏକା। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣ ତୁଲେ ପୁରୀ ଅବ୍ୟୟ ଆତ୍ମା ରୂପ ଧରି। ତୋହର ମାୟା ଯାର ଚିତେ ସେ ତୋତେ ଜାଣିବେ କେମନ୍ତେ। ନଟଙ୍କ ମଧ୍ୟେ ଯେ ନାୟକ ଯେ ଶନି ନାଟେ ମୋହି ଲୋକ। ନାନା କା ଛେଣି ସେ ଭିଆଇ
ନୃତ୍ୟକାରଙ୍କୁ ସେ ନଚାଇ ଦେଖନ୍ତା ପ୍ରାଣୀ ମନ ମୋହେ ମୂଳ ବିଚାରେ ସତ୍ୟ ନୋହେ ପରମହଂସ ଦୀକ୍ଷା ପଣି ନିର୍ମଳ ଚେତା ମୁନିଗଣି ଦୃଢ଼ ଭକତି ଯୋଗ ମତେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ଅବିରତେ ସେ ଭକ୍ତି ଯୋଗରେ ବିହୀନ କାହୁଁ ଦେଖିବୁ ସ୍ତ୍ରୀ ଜନ ତୁ ନାଥ କୃଷ୍ଣ ଅବତାରେ ପ୍ରକାଶ ବସୁଦେବ ଘରେ ଦେବକୀ ଉଦରୁ ସମ୍ଭବ ଏଣୁ ତୋ ନାମ ବାସୁଦେବ ସକଳ ଜନ୍ତୁ ହୃଦଗତେ ତୋର ବିଜୟ ଆତ୍ମା ତତେ କୁମାର ରୂପେ ନନ୍ଦ ଘରେ ତୋର ବିହାର ଗୋପପୁରେ ଇନ୍ଦ୍ର ବିବାଦେ ବନମାଳି ପର୍ବତ ବାମ କରେ ତୋଳି ରଖିଲୁ ଗୋପର ସମ୍ପଦ ଏଣୁ ଯେ ନାମ ତୋ ଗୋବିନ୍ଦ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର ତୋ ବିନୁ ନ ଜାଣଇଆର ପ୍ରଳୟ ଜଳେ ତୋର ବାସ ନାଭିରୁ ପଙ୍କଜ ପ୍ରକାଶ ପଙ୍କଜ ମାଳା ତୋର ଗଳେ ବିହରୁ ଭୁବନ ମଣ୍ଡଳେ ପଙ୍କଜ ଲୋଚନ ସୁନ୍ଦର ନମଇ ପଙ୍କଜ ପୟର ଦେବକୀ ଦେବୀ କଂସ ଘରେ ବନ୍ଦିରେ ଥିଲା ଶୋକ ଭରେ ମୁଁ ପଞ୍ଚ ପୁତ୍ର ଘେନି ଯେବେ ବନେ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ଭାବେ ଦେବକୀ ପ୍ରାୟ ମୋତେ କରି ଅଶେଷ ସଙ୍କଟୁ ଧରି ଭୀମକୁ ବିଷ ଲଡ଼ୁ ଦେଲେ ତହୁଁ ରଖିଲୁ ଯେତେବେଳେ ଯଉର ଘରେ ଦହନରୁ ତୁ ନାଥ ତହୁଁ ଧରିଲୁ ଜଳେ କୁମ୍ଭୀର ଆଦି ଯେତେ ରାକ୍ଷସେ ମିଳିଲେ ବନସ୍ତେ ହିଡ଼ିମ୍ବ କାଦି ଯେ ରାକ୍ଷସ ତହୁଁ ରଖିଲୁ ପୀତବାସ ପୋଷାକ ପଟେ ରାଜ୍ୟ ହରି ନେଲେ ଦ୍ରୌପଦୀ କେଶ ଧରି ବିବସ୍ତ୍ର କଲେ ସଭାସ୍ଥଳେ ତହୁଁ ରଖିଲୁ ତେତେବେଳେ ପୁଣି ଅଜ୍ଞାତ ବନବାସେ ଦିନେ ବଞ୍ଚିଲୁ ନାନା କ୍ଲେଶେ ଯୁଦ୍ଧେ ଦୁର୍ଜୟ ରିପୁତ୍ରାସୁ ତୁ ନାଥ ମୋ ପୁତ୍ରେ ଆଶ୍ୱାସୁ ଦ୍ରୋଣ କୁମର ବ୍ରହ୍ମଶର ତହୁଁ ରଖିଲୁ ବଂଶ ମୋର ଏଣୁ ବିପଦେ ନ ଡରଇ ଯେ ଦୁଃଖେ ତୋ ଦୁଃଖ ଦେଖଇ ନିତ୍ୟ ସେ ଦୁଃଖ ହେଉ ମୋର ଯହିଁ ଦର୍ଶନ ଲଭେ ତୋର ତୋହର ଦର୍ଶନ ଫଳେ ଏ ଜୀବର ହଇ ନିଶ୍ଚଳେ
परम लोके लभे बास तू नाथ भगत विश्वास उत्तम कूले जन्म होई विद्या संपद जेबे थाई बुड़ई मत गर्भ चिते से तोते पाइब केमंते तू नाथ जगत जीवन तू अकिंचन जन धन दरिद्र जन धन तू ही प्रकृति तोते न जानई तू नाथ आत्मा राम शांत नमई कैवल्यनाथ तू नाथ आत्मा राम शांत नमई कैवल्यर नाथ तू नाथ काल रूप हेउ अनादि निधन बुलाऊ समे तू बसु सर्वदेहे प्राणी तो आहार आत्मा मोहे भजन्ति अन्य अन्य भावे कଳି करन्ति कଳି जुगे तोहर इच्छा के जानिब शरीर बही ब्रह्मा शिव तोर चरित भगवान ए नर लोके विडम्बन एणु तोरी मित्र नाही प्राणी जानिबे तोते काहि तोठारे भेद बुद्धि करी बैरी मित्र अनुसरी तू विश्व आत्मा अजहरी लीला विहारे देह धरी पशुंक मध्य हेउ जात ऋषिंक घरे ऋषि सूत जल जंतुंक मध्य तू ही बिहरू मुन कुर्म होई एक कथा तोते विडम्बन तू आदि आत्मा निरंजन दधि मंथन बेले धरी रोले बांधिला नंद नारी पछेलु चाई छाट गोटी ता देखी भूमि रे तू लोटी चक्षु अंजन घसी करे कांदी पड़िलु तापयरे बदन हस्तरे लुचाई भये कंपई तोर देही कि पाई तोर भय हेला मोते त संदेह लागिला भय जाहार नामे डरे से किंपा यशोदाकु डरे तू नाथ जोग माया अंशे जन्मिलु जदु राजवंशे स्वभावे जन्म नाही तोर भकत हिते अवतार एणु कल्पन्ति साधुजन मलये जेसने चंदन अपरे जेते साधुजन तो जन्म करी अनुमान बोलन्ति वासुदेव घरे जन्मिलु भूमि भारा हरे पूर्वे कठोर तप करी बर मागिला पुत्र हरि तेणु देवकी गर्भे जात
তু যেণু অনাথর নাথ, কে কহে দত্য ভারে মহি, ব্রহ্মা সমীপে দুঃখ কহি, তাহার অর্থে পদ্মাসন, গলে তো হর সনিদান, সর্বদেবଙ୍କୁ ঘেনি গলে, তোর চরণে স্তুতি কলে, কহিলে তো চরণ তলে, নাব বুড়ই জেহ্নে জলে, তেমন্ত ବୁଡ଼ିଲା ଧରଣୀ, ଏହାକୁ ରଖ ଚକ୍ରପାଣି, ତେଣୁ ତୁ ନର ରୂପ ଧରି, ଭୂମି ମଣ୍ଡଳେ ଅବତରି, କେବଳେ କାମ୍ୟ କର୍ମ ବଳେ, ଜନ୍ତୁ ଯେ ବୁଡ଼େ ଭବ ଜଳେ, ଅତି କ୍ଲେଶିତ ତାର ଦେହି, ତାହାଙ୍କୁ ଧରିବା ପାଇଁ, ଧ୍ୟାନ ଶ୍ରବଣ ମନ୍ତ୍ର ଗୁରୁ, ଲୀଳା ବିସ୍ତାରେ ଅବତରୁ, ତୋର ଚରିତ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି, ତୋର ମହିମା ମନେ ଗୁଣି, ତୋର ନାମକୁ ମୁଖେ କହି, ଆନନ୍ଦେ ରୋମାଞ୍ଚିତ ଦେହି, ଏଣୁ ପସନ୍ତି ତୋ ଚରଣେ, ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଧ୍ୟାନେ ସୁମରଣେ, ତୋହର ଚରଣ ଦେଖନ୍ତି, ଭବ ପ୍ରବାହୁ ତରି ଯାନ୍ତି, ସେ ପାଦେ ପଶିଲି ଶରଣ, ମୋତେ ନ ତେଜ ନାରାୟଣ, ତୁଜେ ମୋହର ସୁତ ହିତେ, ଜନ୍ମିଲୁ ଏ ଘୋର ଜଗତେ, ତୋର ସୁହୃଦ ପଣେ ହରି, ତୋର ଚରଣେ ଆଶ୍ରା କରି, ନିତ୍ୟ କରନ୍ତି ତୋତେ ଧ୍ୟାନ, ତୋତହୁଁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ, ବିରୋଧ କରି ଲାଜ କୂଳେ, ବଞ୍ଚନ୍ତି ତୋର ବାହୁବଳେ, କେବଳ ନାମ ରୂପ ତୋର, ମୋର ପୁତ୍ରଙ୍କ ସୁଖ ଘର, ଯଦୁଙ୍କ ତୁଲେ ତାହା ଚିନ୍ତି, ଏ ଭବ ଭୟେ ନ ଡରନ୍ତି, ତୋ ରୂପ ନ ଦେଖି ନୟନେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନେ ଆତ୍ମା ବିନେ, ଏ ମହି ତୋର ପାଦ ଲାଗି, ଯେମନ୍ତ ଦିଶଇ ସୌଭାଗୀ, ତୋ ଅବତାର ଯେବେ ଯିବ, ବିଧବା ପ୍ରାୟ କଦିଶିବ, ଏହା ଉପରେ ଯେତେ ଜନ, ଗ୍ରାମ ଔଷଧି ଗିରିବନ, ସମୁଦ୍ର ଆଦି ଜଳସ୍ଥାନ, ଆଶ୍ରିତ ତୋହର ଚରଣ, ହେ ବିଶ୍ୱ ଆତ୍ମା ବିଶ୍ୱେଶ୍ୱର, ମୁଁ ତୋର ଚରଣ କିଙ୍କର, ପାଣ୍ଡବ କୂଳେ ବୃଷ୍ଣି ବିଂଶେ, ମୁଁ ଯେ ବନ୍ଧନ ସ୍ନେହ ପାଶେ, ତୁ ଯେବେ ଶରଣ ସୁଦର, ଏ ସ୍ନେହ ପାଶ ଛେଦ ମୋର, ଭୋନାଥ ଶ୍ରୀମଧୁସୂଦନ, ତୋର ଚରଣେ ମୋର ମନ, ସର୍ବବିଷୟ ଦୂରେ ତେଜି, ନିଶ୍ଚଳେ ରହୁ ନିତ୍ୟ ଭଜି, ଗଙ୍ଗାର ସ୍ରୋତ ଯେହ୍ନେ ବହେ,
ସେ ପୁଣି ସିନ୍ଧୁ ଜଳେ ରହେ। हे कृष्ण कृष्ण सखा तुही, हे वृष्णि श्रेष्ठ भावग्राही। अवनी रखी आदि मूल, नासिलु दुष्ट क्षत्रिकूल। तोहर हेतु से तरंती, निश्चिंते तो देहे पसंती। गोविंद शरण सुदर, भकत जन सुख घर। तो अवतार ए जगते, गुरु ब्राह्मण देवहिते। अखिल गुरु जोगेश्वर, तु पादे मोर नमस्कार। सुत उवाच सुत कहन्ति मंजुवाणी, कुंती वचन कृष्ण शुणी। हसी बोलन्ति दामोदर, कोमल वचन गंभीर। करिबी सत्य तु वचन, कहि उठिले भगवान। हस्तिनापुरे जाई पसी, सकल नारी को आश्वासी। व्यास सहिते मुनिगण, संगते घेनी नारायण। निकटे बसी एके एके, बोधिले इतिहास वाक्ये। कृष्ण माया रे मन छन, न बुझे कृष्ण वचन। स्नेह मोहरे बस होई, श्रीकृष्ण मुख कुओ नाई। कपाळे देई बेनिकर, बोलई राजा युधिष्ठिर। युधिष्ठिर उवाच शुण हे प्रभु दामोदर। मु राजा धर्मर कुमार, मोहर पूर्व जन्म दोषे। पड़िली स्नेह मोह पासे, देख ज्ञान बुद्धि मोर। मुमूढ़ दुष्ट दुराचार, ए माया देहे स्नेह करी। अनेक क्षोहिणी मारी, बालक द्विज बंधु मित। पितृभ्रात जे पुरोहित, द्रोह मु कली अविवेके। निश्चय पड़ी नरके, बरस अयुतु अयुते। केबे हे मोक्ष नाही मोते, एमंत शास्त्रर वचन। जे धर्म कहे मुनिजन, प्रजा पालने धर्म युद्धे। दोष न लागे शत्रु बधे, एक कथा मोते बोधन हे। सकल घटे हरि रहे, प्राणीर बधे काहि धर्म। एटी अविद्या मोह भ्रम, बंधु बांधव न प्रमाणी। संग्रामे मले जेते प्राणी, तांकर मणि माने गृहे। दिन बंचंती शोक मोहे, तहु जे ताप उपजीव। कि कर्मे से ताप खंडीव, देहे लागिला पंकजेन्हे। न जाई पंके प्रक्षालने,
मद्यकु आणी देहे बोली मद्य जे सने ताप खाली प्राणीर बध प्राणी हते काहू तरिब यज्ञ मते सुत उवाच हेमंत कृष्णर ग्रते राजा कहिले दुख चिते तक्षणे प्रभु नरहरि माया रे तांक मन हरि पंच पांडव संगे घेनी किछि न कही हेले तुनी से माया धर पादगत नमई दास जगन्नाथ इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंस्य संहिताया प्रथम स्कंदे नाम अष्टम अध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।